कैसा राजिया अल्लाह दे छामे राजिया अल्लाह दे कैसा राजिया कोई राजा कोई फकीर बाजी करनी बाजिया कोई राजा कोई फकीर बाजी करनी बाजिया। गुज़िरियल 30 सालन खां पहिरें उघाड़ो पंधु हलंदड़ हिन फ़क़ीर मंश इंसानियत समेत वणनि टिणनि गुलनि ऐं जानवरनि जी ख़िदमत में ज़िंदगी गुज़ारे छॾी। रियाज़त खे इबादत सम्झी अदा कंदड़ नबन फ़क़ीर शर हिन मुआशिरे जो उहो फ़र्दु आहे जंहिंजी ज़िंदगी इंसानियत लाइ हिकु वॾो पैगाम आहे। हिन फ़क़ीर मंश दुनिया खे तर्क करे पंहिंजे मालिक जी ख़लक़ियल मख़लूक़ जी ख़िदमत खे इबादत सम्झियो आहे। रियाज़त इबाबत सम्झो बाबा। अहिड़े ख़्याल में वरी असांजो प्यार बि थी वियो हुजे बादशाह जो प्यार आहे वणनि सां त असां बि उन्हनि जा ख़िदमतगार आहियूं असां बि खे बि प्यार आहे महिनत में मान सेवा करे सो त मेवा ई मेवा आहिनि। हाणे हिमत बंदा त मदद खुदा बेकार बंदो त बेज़ार खुदा। कोई फकीर बाजी करनी बाजिया अल्लाह दे छामे राजिया अल्लाह दे कैसा राजिया अल्लाह दे छामे राजिया अल्लाह दे कैसा राजिया। नबन फ़क़ीर शर वादी कश्मीर जे इलाइक़े सां मशहूरु ॻोठु रुख जमाल में रहे थो। हिन पंहिंजी हयाती वणनि टिणनि गुलनि सां मुहबत करण में गुज़ारी आहे। वणनि जी ख़िदमत पंहिंजे औलाद जीअं कंदो आहे। हिन पीरसनि जी महिनत सां संदसि ॻोठु ऐं भरपासे केतिरा ई वण ऐं गुल ॿूटा पोखिया जेके अॼु बि धरती खे सूंहं बख़्शे रहिया आहिनि। नबन फ़क़ीर पंहिंजी हयाती में कॾहिं खट ते न सुतो पट ते सुम्हणु पसंदि करे थो। गर्मी जा तपंदड़ ॾींहं हुजनि या सियारे जी सख़्तु थधि हुजे हिन फ़क़ीर जा पेर सदाईं उघाड़ा हूंदा आहिनि। लाहौत खां कारूंजर ताईं पहिरें पंधु हलियो आहे। धरती सां बेपनाह प्यार कंदड़ फ़क़ीर सदाईं न्याज़मंदी में रहियो आहे। रसवल रखी चङी आहे माखी चखी चङी आहे दिलि जे भॼे कंहिं महफ़िल खां त पोइ उहा महफ़िल भॻी चङी आहे। नबन फ़क़ीर शर इबादत तौरु माज़ूर इंसाननि समेत जानवरनि जा बि नुंहुं लाहींदो आहे ऐं चवे थो हिन फ़क़ीरी में जेको मज़ो आहे उहो अमीरी में न आहे। हिन पंहिंजे पैगाम में चयो त इंसान जी अज़मत इंसानियत जी ख़िदमत इबादत आहे। दुनिया ढूंढ जे करे इंसान खे पियो मारे। उन ॾींहं खां वठी जहिड़ो 20-25 साल थी विया न पेरनि उघाड़ो हलंदो आहे सियारो ऊन्हारो पोइ मालिक जा रंग नाला साईं जा ऐं सैयदनि जा शुक्र अल्हम्दुलिल्लाह। हींअर ख़ुशि लॻो पियो आहे दुनिया के हथ ॿधी चवां थो त ॾाढियूं दुआऊं कजाओ हर जहान खे मोहबत कजाओ पाड़े पती जो ख़्यालु कजो ऐं हरू भरू इन ढूंढ ते मारजो न इंसाननि खे आदम सिर इलाही अथव ऐं पोइ ख़बरूं हली अॻिते खरे खएं पवंदियूं। नबन फ़क़ीर जदीद दौर अचण बैदि मोटरसाइकिल बि सिखियो आहे। हाणे संदसि परे परे जा सफ़र मोटरसाइकिल ते तय थींदा आहिनि। कैमरामैन ख़ाकी होश मोहम्मद सां गॾु AD कुंभर आवाज़ TV सांग।